बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम पीएसएम न्यूज़ का मिगड़ी के खबर बलम गंदवा में हाबेफुरना मरहबा दनवांग मिगड़ी के खबर आएगा मैं बदल कोल्ली अरगुन मुतलवान दे में बलाल ने खबर तो तफसीला विस्साराग मिफहरु गेलुंवी आडिम फेंगेरे हातर उगयककम नेशनल डिजास्टर मैनेजमेंट अथॉरिटी विदाल विजय एनडीएमए विदालवी दुराला तयारु फावाती गेगे फेंवदे गेलुंवी मिंवरु वर बोड़ा कुड़कुरवुणकम एनडीएमए विदाड़वी माले माफंडुगे हतरुगे कुन सालिस मीहुण वगुती बोह्यावहिकम फोर को दीफवाकम ए गेतककी विस्साराग आडिम फेंगरागें गेल्नुंवी गेतकेकम एनडीएमएगे चीफ एग्जीक्यूटिव हिसान हसन विदाड़वी हिसान विदाड़वी विस्सार वाणिकम मेटोफिहु लफा कुरमायको एम्मे बोड़ा फेंबडुआ सरहद्दुगे सातेक फस्तुळह व्रेग्गिण गिय वेलिबस्ता फोर कोद्दी एहीत्रिकं फोर कोद्दिनुमुगे मसेके एनडीएमए माले सिटी काउंसिला खमा गुळुंहुरि इदारात गुळिගෙන් कुरियकें दियकम हिसान विदाड़वी मिफहरुगे विस्साराग दुराला तयारुमुगे सबबुं लिबुणु गेल्लुं जुम्लको कुडकम नमेस आदिवेस हालतु मोनिटर कुरुमुगे मसेके कुरुमुंदाकम आदि वगुती बोह्यावहिकमुगा तिबि मीहुणवेस देदुवहं एहीत्रिकं हमजसाफवाकम हिसान विदाड़वी वेलिबस्ता जेहुमा अहिनिहें एहीतकं एदि दुइसत तिरिस कोल एनडीएमए लिप्फवाकम कुरेंगे सर्विस गडीरवेस राज्य के उतुरा गुगुरमायकु बोको वारे वेहनक मलफा कुरवेती मूसमा समालुम मूसमा बेहे कौमी इदाराग इल्तमास कुरवाफी मिकमागुले इतरु तफसील कुड वक्त कोळके तेरेगाल मेंगेनस्तेना आलिफ्ता दिगुरशुन सालिस फस्मीहुनाय कुमाले दतुरुकुरमुद्दे लोंचें अडियं हिंगजे फुलुहुंगे हिदमतुं विदाड़वी मि हादसा फुलुहुन रिपोर्ट को फावणी मेदु हेंदुनु हैग्गडे फंसास हथें आयरकोमा हुवर नमक किया मि लोंच दतुरुकुरमुद्दे आलिफ्ता दिगुरशुन माले कमिशा मि लोंच का सालिस फस्मीहुन अतिम फाळुवेरिन तिबिकम फुलुहुन विदाड़वी मीगे तेरेगा हातर कुडकुदिन वेसिमिने मि हादसा गुळिගෙන් फुलुहुंगे एमर्जेंसी रेस्पॉन्स टीम तकुन लोंच अडियद्दिय सरहद्द गोस कांडुवी हुरिहा एम्में वणी सलामे कोफ फुलहुं विदाड़वी मि हादसागा कांडुवी एम्मेंगे हालुवेस रंगलुकम आदि मिहार एम्मेंवेस दिगुरशं अंबुरा गेंगुस फवाकम मि हादसा फुलहुं अंडनी ताहुगे कुरमुं मिदोस्वरके राज्य विस्सार दोस्वरक वुमुं कांडु दतुरुकुरा फरातकुन समालुम मुस्मा बेहे कौमी इदाराया खमा गुळुंहुरि एहें इदारातकुन इरशाद देवा आदि कांडु दतुरुकुरा फरातकुन ओळंदुगे सलामती फियोळुत फुरिहम वेतो यागिन कुरमा खमा बेहे इदारातकुन इल्तमास कुरवा मीडिया हफ्ता का तीनस्ते का दे मस्दोन्या का मिफ्को इन 26 मिलियन रुपया दू कोफवाकमा मिफ्को के तफास हिसाब तकुंदका सरकार के मस्कुंफनी मिफ्को इन आम कोफवा तफास हिसाब तकागतुं मीडिया हफ्ता का मिफ्को तीनस्ते का दे मस्दोन्या को मस्किरवा फावे जनवरी में मासवेरिन किरुआफवा महा मिफ्कोइन वणी जुमला सतेक 17 मिलियन रुपया दूकोफ मी हुस्वी डिसेंबरा अला बलायर सतेक 22 इन सत्ताग इतुरुमे डिसेंबर मोह मिफ्कोइन मासवेरिन दूकोफा वणी फंसास 10 मिलियन रुपया रसूल जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मुइज के वाउद फुलाय गोता मासवेरिन किरुआ महा सालिस अग्गडीरुग तेरेगा दनी फैसा दूकुरमुं मी वाउद तंफीस कुरन फशाफा वणी फायतुवे मासवेरिन गे दो मिफ्कोय मालूमात एव्वागुतुगा मिया उसूला गुಳಿಗೆ ಮಸ್ವೆರಿಕ ಮಣ್ಣಿಕುಣ್ಣ ದೋಣಿತಹುಗೆ ಆದದುವಣಿ ಇತುರುವೆಫ ಮಹಣ್ಣಿಕುಣ್ಣ ದೋಣಿತ ಇತುರುವೆಫ ವಾಯರು ಮಸ್ವೆರಿನ ಗವಾಯದುಂ ಫಾಸಾದೆಂ ಫೆಶುಮುನ್ ದೋಣಿತಕುಂ ಫೇ ಬಿಸುವಾಣುಂ ದೋಣಿತಕಂ ಅಂಬುರ ಅಣ್ಣ ಫಶಾಫ್ವಾಕಮ ಮಸ್ವೆರಿಕಮ ಕಂಡುಗೆ ವಸೀಲತಕ ಬೆಹೆ ವಜೀರ್ ಅಹ್ಮದ್ ಶಿಯಾಮ್ ಮೀಗೆ ಕುರಿಂವಣಿ ವಿದಾಳುಫ ಮಸ್ವೆರಿ ಸಿನಾತ ಮಿದಿಯ ಸಾಳಿ ಸಹರು ನುಗೆಣಸ್ ದೇವಾ ತರಕಿ ಮಿ ಸರ್ಕಾರುಂ ಗೆಣ್ಣವು ಮುಂದಾಕಂ ಫಾಹಗ ಕುರವಾ वजीर विदाड़वी मि दायरा गाहुरी मसतक सरकार ग फुरतब तिंगहर ग तेरेग हल लिबिगन दाणे कम
virtual platform nuota social media meduru kokura kabotakitike postuta ishtihar kurman huddanakan nujehanakan sihi wazara hamkura vafi sihi wazara media mahuga vihiwanadu amkure kabotakati ishtihar kurma behe qawaiduga evs bavateka kabo echa ishtihar kurveni ekamuga tafsilta diriti portal hushala hudda hodagen kama bayan kufave මේ කවාදු ඉතුර තෆ්සීල් කොදින මං එවුසාරය නෙරුණු බයානු ගවනි ಕೆಫೆ ಅದಿ ರೆಸ್ಟೋರೆಂಟ್ ಫದ ತಂತನುಗ ಬೇನು ಕುರ ಮೆನು ಅದಿ ಕಾಬೋತ ಕತಿಗೆ ಖಿದುಮೆ ನುವತ ವಕಿ ಕಾಬೋ ಚೆಲ್ಲಿ ಬೆಂ ಹುರಿಕಮ ಬುನೆ ಆಮ್ದನಿ ಹೋದು ಮಗ್ಗೇಗ ಕಾಬೋತ ಕತಿ ತಯ್ಯಾರ್ ಕುರ ಫರಾತ್ತಕುಂ ನುವತ ಎಹಿಂ ಫರಾತ್ತಕುಂ ವೆ ಸೋಶಲ್ ಮೀಡಿಯಾ ಮೆದುವರಿಕೋ ಇಸ್ತಿಹಾರ್ ಕುರಾನಮ ಹುದ್ದನಕ ನುಚೆಹೆನೆ ಕಮ ನಮವೆ ಸೋಶಲ್ ಮೀಡಿಯಾ ಕ ಕುರ ಪೋಸ್ಟ್ ತಕುಗ ಹಿಮೆನೆ ಕಾಬೋಯ್ಚಕಿ ದೇವನೆ ಎನ್ನೆ ನುವತ ಎಹೆಂ ಕಾಬೋಯ್ಚಕ ಅಳಾಕಿಯಂ ಫದ ಇಬಾರಾತ್ ನುವತ ಫೋಟೋ ಎ ನುವತ ಎನುಂ ವೆಸ್ ಕಾಬೋಯ್ಚಗೆ ಮಕಬೂಲ್ ಕನ್ ದೇಹವಾ ಫದ ಕಮೆ ಹಿಮಡಾಫವಾ ಪೋಸ್ಟ್ ನಮ ಫುಡ್ ಅಂಡ್ ಡ್ರಗ್ ಅಥಾರಿಟಿಗೆ ಹುದ್ದ ಹೋದ ಇಂಚೆಹೆನ ಕಮ ಕವಾಯ್ದುಗಾವೆ ಸಿಹಿ ವಜಾರ ಎನ್ನೆರುನು ನೂಸ್ ಬಯಾನು ಗವನಿ ಇಷ್ತಿಹಾರಕ್ಕಮ ಬೆಲೆವೇನಿ ಕಾಬೋತಕತಿ ನುವತ ಕಾಬೋತಕತಿ ಉಫೆದ್ದುಮ ಬೇನು ಕುರ ಬಾವತೆ ನುವತ ಎಚ್ಚಿಗೆ ಮಕಬೂಲ್ ಕನ್ ಇತುರು ಕುರುಮ್ಗೆ ಮಕ್ಸದುಗ ಹಿಂಗ ಹರಕತ್ತಕಕ್ಕಮ ಸಿಹಿ ವಜಾರ ವಿದಾಳುವಿ ಕಾಬೋತಕತಿ ಇಷ್ತಿಹಾರ್ ಕುರ್ಮ ಕಾಬೋತಕತಿ ತಹಲೀಲ್ ಕುರ ಲ್ಯಾಬೋರೇಟರಿ ಕುಂದು ಕುರ ರಿಪೋರ್ಟ್ ಗೆ ನುವತ ರಿಫರಲ್ ಲ್ಯಾಬೋರೇಟರಿ ಕುಂದು ಕೊಫವ ಸರ್ಟಿಫಿಕೇಟ್ ಆಫ್ ಅನಾಲಿಸಿಸ್ ಗೆ ನುವತ ಏನ್ ಲಿಯುಮೆಗೆ ಬೇನು ಕೊಫಿನಮ ಫಿಯವಳ ಅಳಾನ್ಕಮ ಎಗೊತುಂ ಫುರತಮ ಫಹರುಕು ಕೊಫಿನಮ ದಿಹಾ ಹಸ್ರುಫಿಯಾನ್ ಜೂರಿ ಮಣ ಕುರಾಣೆ දෙවන ෆහරුකුත් තකුරාර කොෆිනම එල්ලක රුෆියන් ජූරි මනා කුරානේ තිවන ෆහරුකුත් තකුරාර කොෆිනම තිල්ලක රුෆියන් ජූරි මනා කුරානේ ಇಷ್ತಿಹಾರ ತಕಂ ಹುದ್ದ ದೂಕುರನಿ ತಿಂಗ್ ಅಹರ ಅದಿ ಫಾಸ್ಕುರ್ ಇಷ್ತಿಹಾರ ಬದಲ ಗೆನಸ್ವಿನಮ ಆ ಇಷ್ತಿಹಾರಗೆ ಗೊತುಕ ಫಾಸ್ಕುರನ್ ಜೆಹನಕಮ ವೆಸ್ ಆ ಕವಾಯ್ತುಕಾವೆ ಫಾಸ್ಕುರಂ ಹುಷಾಳ ಕೊಮ್ಮೆ ಇಷ್ತಿಹಾರಕಂ ಅಬುರಾರ ದುನ್ನು ಕುರವೆ ಗೊತಂ ಎ ಅಥಾರಿಟಿನ್ ಫೀ ನಂಗವಾಣೆ ಎಗೊತಂ ಕೊಮ್ಮೆ ವಿಡಿಯೋ ಇಷ್ತಿಹಾರಕಶ ಆಡಿಯೋ ಇಷ್ತಿಹಾರಕಂ ಎಂಹಾಸ್ ಫಸ್ಸತೆ ಕರುಫಿಯಾ ನಂಗವಾಣೆ ಅದಿ ವಿಡಿಯೋ ಯಾ ಆಡಿಯೋ ನುಂ ಇಷ್ತಿಹಾರ ತಕಂ ಎಂಹಾಸ್ ರುಫಿಯಾ ನಂಗವಾಣೆ ಅದಿ ಹುಷಾಳ ಇಷ್ತಿಹಾರಕಿ ಕಾರ್ಬೋನೇಟೆಡ್ ಡ್ರಿಂಕ್ಸ್ ನೋತ ಎನರ್ಜಿ ಡ್ರಿಂಕ್ಸ್ ನಮ ಫಿಯೆಗೆ ಗೊತುಕ ತಿಂಹಾಸ್ ರುಫಿಯಾ ನಂಗವಾಣೆ खबर में हम तफसील में बलालनी कुरेंग सर्विस कार्डियोरस राज्य के उत्तर गुगुरमाय को बोको वारे वेहने कमा मूसमा बेहे कौमी इदारा लफा को फवातियास कुलिगेंग मूसमा बेहे में फहोग मालूमात का में मालूमात मूसमा बेहे कौमी इदारा गनस्तेनी न्यूज़ टीम मूसा मतलब शुक्रिया ईएन फिशिकेन राज्य के बोडी सरहद मेणी इस्सार को अदि बाय रत्तो को फेंबोडो फा वार माली सरहद का स्वरबोड फेंबोडो कम फा को लेवे मिकमुगे में फहोगे तफसील गेनस्तिनमा मूसमा बे गौमे इदारा में बदो को दनी अदे मूसमा बे गौमे इदारा फरातु में मोहद मध्य बाणी तहमी नगे तो मरबा तो मी माली सरहद अदि हासकोर बाय अतरतो के रत्तो को मेणी फेंबोडो फदे मी वेतु अदि मी विस्तार की को बात अदि हासको विस्तार के मोबड़ फा को कोन काम तते तो අද මේ විස්තරයකි ಫೆಬ್ರವರಿ 25 වන දුවහුම් ෆෙෂිගෙන් රාජ්‍යයේ ඉරුමතින් ශ්‍රී ලංකාවේ ඉරු දෙකුණු ගොෆතිෆා කොලිගඩ මි කොලිගඩ අගුලිෆා ಟ್ರಫ್ಗೆ ಸೌಬುಂ ಕುರಮುಂದ ವಿಸ್ತಾರ ಮಿ ಕೊಳಿಗಡು ಮಿ ಸರ್ಕ್ಯುಲೇಷನ್ ಮಾಡ್ಮಾಡು ಹುಳಗ ಜೆಹ ಮುಂಗೋಸ್ ಮಿಹಾರು ಮಿ ಸರ್ಕ್ಯುಲೇಷನ್ ಮಿವಣಿ ರಾಜ್ಯಗೆ ಉತ್ತುರುಗೆ ಸರ್ಹದ್ದ ಜೆಹ ಮಿಯದುಗೆ ವಗುತ್ತೆಗ ಮಿವಣಿ ಬೋಡ ರಾಜ್ಯಗೆ ಉತ್ತುರುಗೆ ಸರ್ಹದ್ದ ಜೆಹ ದೆ ಮಿ ಕೊಳಿಗಡು ರಾಜ್ಯ ಹುರಸ್ಕೋ ಉತ್ತುರುಗೆ ಸರ್ಹದ್ದ ವೆ ಸುರಕ್ಸ್ಕೋ ಹುಳಗ ಜೆಹ ಮುಂದಾಣಕಮ ಬೆಲೆವೆ ಮಿಹಾರು ಮಿ ಫೆನ್ ವಡಾಗ वणी मिहार में सर्क्युलेशन के सेंटा हुरी सरहद देंगे तो देंग मी सर्क्युलेशन गुಳಿಗೆ ಮಿರೆ ಆದಿ ಮಿರೆಗೆ ವಗುತ್ತಗ ಬೋಡ ಲಫಾ ಕೊರವೆಣಿ ಮಿಯದ ಮಿರೆಗೆ ವಗುತ್ತಗ ರಾಜ್ಯಗೆ ಉತ್ತುರುಗೆ ಸರ್ಹದ್ ಬೋಕೋ ವಾರವೆ ಹುಂಗೆ ಫುರ್ಸತ ದಿವಸೆ ಬೈ ಉತ್ತುರುಗೆ ಕಿ ಸಾಬ ವಿಸ್ತಾರ को बैरतक बोको वारवे हुं एक्शिगे वेदेन राज्यगे हिन सरहद तक बस मिरे मियदा मिरे आदि कमिसवर का केरेगा सर फोराने नमस मा बोड विस्तारे देखुना में राज्य तेरे के सरहद मियदा मिरे नहीं नमस उतुरुगे सरहद हम विस्तार कुरान कम लफा करवे එම ෆෝග සැටලයිට් ෆොටෝ තක බලායිරවස් මිහාරු මි විස්තරය ගුලිගෙන් උපදුණු බෝ විස්තර විලාත මෙවැනි රාජ්‍යයේ උතුර ජෙහිෆ රාජ්‍යයේ උතුරුගේ වෙස් එම්මෙ උතුර ජෙහිෆ මෙවැනි අධි රාජ්‍යයේ හුලග මෙවැනි විස්තර විලාත කොම් බය බොඩ ජෙහිෆ එංගෙත මි ෆෙන් වැඩ ගන්න වෙන එම ෆෝග සැටලයිට් ෆොටෝ මිස් ෆොටෝ ඉන්වෙස් වෙන්න ගොතුම් බොඩ මි විස්තරය බොඩ බෑ මෙවැනි රාජ්‍යයේ හුලග ජෙහිෆ මිහාරු දැන් ෆාකොල්ලම් බේණු මේ විස්සාරාග රාජ්‍යයේ ખાસ કો මෙදුරාජ් තරෙ හිමිනේ රත්තක බෝකෝ වාරවේ ෆාක ගින රත්තක බෝකෝ වාරවේ ෆාකම් ෆාකොල්ලම් මි ෆෙන් වඩා ගන්නවනි රාජ්‍යයේ සරහද බෝකෝ වාරවේ ෆාරත්ත මිග තෙරෙන් වෙස් ෆාකොල්ලෙවේ මේ 290 මිලිමීටර මෙවැනි කාෆ් දි ෆුට වාරවේ හුන් කම රෙකෝඩ් කරේ ෆරෙන් ෆෝල් එහෙම මේ
amount ki mihatana divi rajyege rashaka record kurawun ati rainfall ngeto de kuriyan service gadiyar balar keneto rajyege sarhadda mosum lafa kuraweni adi khanudatur kuraba faratta umbesama mosuma samakan denje kanage tibe fulunge kobato timasaki durajtere sarhaddu adi uturge sarhaddu simene gota hudu samal nereifa ei vägada wan kamal lafa kurave tive ngeto hemima dives kuriyam yo haika gadiyar teregeves amuwa hama meduraj tere hemene sarhaddu gada wan kamal lafa kurave uturum ves ba tolum feshigen gos meduraj tere hemene sarhadda hama ves amoya gada wegen dan kamala fakurwe hemi makanduta gada wan kamala fakurwe midene wagotoges te bamada totka war bada shukriya geto ade musama bhe qawmi idara mes miwani hama rajya ke sarhad hasakum duraj tere amo gada wan ka fakura ba fami musuma samalve ade hasako kandutur kura fa faratakum mes musuma samal kan dirmaki almenges parabodu edume ade bhai sabun studio hawa kollana ರೋದ ಹಿಫ್ಮಕಿ ಹರಾಮ್ ಕಂತತ್ತಕುನ್ ದುರು ಮಲ್ಲಿಬೆ ಬಾರೆ ರೋದೆನ್ ಹುಣ್ಣೇರು ಹರಾಮ್ ಕಂತತ್ತಕುನ್ ದುರು ಹೆಲು ಮಾಯಕು ಹೆಯೋ ಅಮಲ್ತ ಗಿನಕುರ್ಮ ಸಮಾಲ್ ಕಂತೆಂಜೆಹೆ ಮೇದುಗೆ ದೀನಿ ಮೌಲುಮಾತ್ ಅಳ್ಮೆ ಮಿ ಖಾಸ್ ಕೊಲ್ಲನಿ ರೋದ ಹಿಫ್ಮುಗ ಸಮಾಲ್ ಕಂದೆಂಬಿ ಕಂತತ್ತಕ ಮಿಕಮಾಗುಳೆ ಮೌಲುಮಾತ್ ಕೆನಸ್ತೇನಿ ನ್ಯೂಸ್ ಟೀಮು ವಫೀಗ ಹಾಮಿದ್ ಮೇದು ಮಿಹಿಸಾ ಕೊಲ್ಲನಿ ರಮ್ನೋಮಹೊಗೆ ರೋದ ಹಿಫಾ ಐರುಗಾಳ್ಮೆ ಸಮಾಲ್ ಕಂದೆ ಮಿ ಕಂತತ್ತ ಕೊಮ್ಮೆ ಕಮ್ಮೆ ಕುರ ಐರುಕ ಸಳ್ಮೆ ಮಕಿ ಖಾಸ ಕಂತತ್ತಕ ಸಮಾಲ್ ಕಂದೆಂಗೆ ಬಜೆ ಹಸಗೊತೆಗ್ಗ ರಮ್ನೋಮಹ ರೋದ ಫದ ಮುಹಿಮ್ಮು ಅಳ್ಕಮೆ ಅಳ್ಮೆ ಅದಾ ಕುರ ಐರುಗ ವರಬೊಡ ಸಮಾಲ್ ಕಂದೆಂಜೆ ಕಂತತ್ತಕೆ ವೆಸೆ ಪುಹುರಿ ಹೆಂಕಮ ವು ಮಾಯ್ಕೀಗ ಏಕಂತತ್ತ ಅಳ್ಮಿತಿ ಬೆಫ್ನಾ ಹಮಿಯ ಕೆನಸ್ತೇನ ಬತ ರೋದೆ ಹುಣ್ಣೆ ಐರುಗಾಳ್ಮೆ ಹಸಗೊತೆಗ್ಗ ಮುಸ್ಲಿಮುಂ ಮಿ ಕೊಂಕಾಲ ಕಂತತ್ತಕತ್ತು ಸಮಾಲ್ ಕಂದೆ ಮಿ ಜೆಹೆನಿ بسم الله الرحمن الرحيم الحمد لله ادي وارنغال سوال ام فرتمك مكا رمضان ما بلاروغا مي الله سبحانه وتعالى ور باور alukantake be alumna kurmalla wafa migotun roda eki mi Allah subhanahu wa taala waragina waguhutaken yalukamuge matiga algon men hunnen jefada gotaka mi wani lavwafa misalaka namadu e waki wagutta mi innani ekama roda mi alme fatis namadu e wagutun feshigen gos irossuma hisaban alukamakan niyegganegen alukamaga matiga alme mitibeni muli dos ekko mitibe tibimuga alukamegge matiga miheku ulefada gotakan ehege ulum battam wa mi jeheni migotum balaruga almen emme boda samal kan de jeheni kamaki algon menge akhlaq algon me mistakunna muamala kurairuga e bahattan jehe gotta egotum balaruga algon Allah subhanahu wa taala midivwa fa duluge beenu rangolu gotuke hifen jeheni dulun argumenna hewocche hivis kiyene adi dulun argumenna viano da gos bastavis beenu kuraven hevima mifada ramdam mahuga hew alkamegge matiga almen tiberuga dulun e beru kura viano da bastahuge badalga argumenna ki hew bastabuna baykan heba waange beje adi hama hemme algonmenge de meni Allah subhanahu wa taala devwa mi de atum ves gos kame kurumuge badalga hew kamen algonmen kurambe ehvema mi hagegatuga almen warboda samalkan denjehene kame roden hunnairuga alumenge nafsutan ebeje control kuran daskuram by for bandu havima nota fuhima ruliyanno gevwana bihunna mi muamala kurum gos by for beyada bi bast beenu kurne bifada kankam alumen nuko me ramdam ma ki mi alumen alukamegge matiga mitibe masarekam dene e gotuge matiga tibeweto warabboda mase kuranjin adi hama ehemme miyakuga gos kantattakun alumen durheliuma akuga hewkantatta kureveto warabboda masake kuranjin mane ki mihek misalaka mi hewkamakum goskamakum mi durwani edi nimuni yennu me ramdam ma ki mi hewkamuge massaru ehwema e goskamakun duruma akuga eya guligen alumen jehen hewkamegge matiga daami gotega tibeveto masake kurane goskantattakun effaravuma fahuga hewkantatta kura bayekan alum emmen veseba wangi bejehe ade miyadu salman tibefna hame muhimu malumat ke me hisa ko lihasa ko te garamlom horode tiberu galmen samal kande mi kantat ramlom haki he amalta kurun gina kurenje he masaraka buma aikiga ade ketteri kama aikiga ramlom hoge roda hifange baje ಆದ ಮೇದುಗೆ ಸೆಖತಾಗುಳೆ ಮೌಲ್ಮಾತ್ ಅಳ್ಮೆ ಮಿ ಖಾಸ್ ಕೊಲ್ಲನಿ ನಫ್ಸಾನಿ ಗೊತ್ತು ದೊಳೆಹೋ ಕೊಂ ಹುರ್ಮ ಕುರುವಿದಾಣೆ ಬೈಕ್ ಅಂತ ತಹುಗೆ ಮಚ್ಚ ಮಿಕಮಾಗುಳೆ ಇತರು ತಫ್ಸಿಲ್ ಕೆನಸ್ತೇನೆ ನ್ಯೂಸ್ ಟೀಮು ಮರಿ ವಫಾ
අද මිහල් සෙග්මන්ට් කරමෙන් තිබෙනා හැම මාල්මාත් ගෙන සේනි රම්ලම් මහකි මීහිගේ ආදිත බදක දුලහෝ සිහතෙන් හොදුමටක එම්මෙ රංගල මස්කම අල්මෙන එබ මාල්මාත් දෙවා මේ අයකීග නෆ්සානි ගොතුන් දුලහෝ කොන් හොරුමටක වෙස්කුර විදාන මුහිම කන්තතක ආදිමීගේ නෆ්සානි ෆාදාතක වෙසේ බහුරේ නික මුමයික ඩොක්ටර් මවුමොන් වෙදිර කරමෙන් තිබෙනා හැම රම්ලම් මහගේ නෆ්සානි ගොතුන් මිකුරා ෆාදාත ගෙන සේන ඩොක්ටර් කොබතෝ රම්ලම් මහා ගුලිගෙන් මේ අන්න නෆ්සානි හේ බදල්තක කැදේගේ ෆාදාතකේ nafsani gotun anna emme podo he obadala kim sawaka fatihu me iruara hisaba kashigen me iru osse hisaba nonnani no kadata emme mai mi hage me glucose level hennuni kaine migen hashigeda anna hakor anna badalta me honnani kulliyakan keiman machan ara eba need he kudewaraka steady ko level එක me honnani emme commerce warakan emi ha calm down we hinhama jehon commerce ka piece lidne ege ituru nafsani gotu emiha mi bandu havim he kekkuru enuni patience enuni emiha tati undagu taka dimavi emiha ekama kurimat no resilience ebe ekala kantata ebarangalu undagu taka kurimat no ege ituru emiha mi alukam me honenda tahema hinhama no je hinnu tanaswa hennuni ruliyanna kala kantata dimavi mas ekantata ka bakurimat lanje ehme emiha ge rulige machan aragane hennuni emiha ge hinnu tanaswa kam ge macha ege ane kurimati ge emiha adavegane overcome korevi ekala hebadota vese bade ege ituru armen ane roden hunnere koreve badu have hennuni armenge hangai argumen eba appreciate koreve e rangala kaache amuko nulibe mi hon hennuni halata gole mi honge aamu dirulum ge halata babisna henna ehem mi hunna empathize ko hennuni ehem mi honge ane dirulum ge mi hunna dimawa goncha hun talmen amenne appreciate koreve ehem mi hole haal ehem bi ehem mi hunna boda gulum badahi ko ehem mi hunna gaapu ma salmen elibe purusata den almenge me bandu ha honu kamge gina wagutu ane heta kurima almenna kekkuruma almen enge almen dipuri umatta almenge appreciate kuruma ekala he badal tan e bade den almenna ekkon emmenge terega uleru ekapaneka ka gulum badahi kon henuni gati mage me aila me huna ekko wagutu heda kollan liguni mekala community henuni aili gulu ba ane rangalu e mikal bawre he badal tan e bade बड़ा शुक्रिया डॉक्टर थे देवे हम मालूमात को कहेंगे तो अदे रमदम महा के महे गवारगिन फायदा तक कुले महा का वारु नफसाने गोतुम वेस पोडति बदल तक अन्न कंगल में मेहंगे गेंदे मी सेगमेंट में देरस मुहिम मालूमात के देव गेंदे कमा उम्मीद कोरंग अदे कुरेवस वाह कुले मुहिम खबर तक बोरे खबर तक कीगा कुडव कुल को फो बदल को लाना इंतजार को लबा अदे सफार पीएसएम न्यूज़ करेगा नशे के खबर बलम गंदवा में हाँ बेफुन मरखबा दनवंग फाहकुल वेतर खबर तक आए की कुरे दानंग මේ රෝදමහු කරන්ටු බිල ෆෙම් බිලුන් ඩිස්කවුන්ට් දෙවුම සරුකාරුන් සතේක ෆස්සොල්ස් මිලියන් රුපියා හරදු කුරබානකම තිමාවට අබෙහෙ වුසාරන් විදාල් වෙජේ මිදිආරකේ ගොත මේ රම්ලෝන් මොහවස් කරන්ටු බිල ෆෙම් බිලුන් රයිතුන ඩිස්කවුන්ට් දෙවුම රයිසල් ජම්හූරියා ඩොක්ටර් මොහමද් මොයිස්වනි නිම්මවාෆා आदि एकंग एमनिक फांड मीडिया महुगे 23 वन दो वनी अवलान कुरवाफा रमदान महा दिमाको रयितुन लुईफसे इंतजाम तके हमजसे उमटका रईसु जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मोइजुगे सरकारुन गेदवनी मीडिया हरु फिशिंग एकी इनायत रयितुन हमजसे देवमु एगोतुन करंट बिल फेम बिलन डिस्काउंट देवुमकी मेगोतुन कुरवा एमसके मेहरु करंट बिल फेम बिलन डिस्काउंट देवुम रईसु जमहूरिया निम्माफा वायरु मीडिया हरु सरकारुन वनी सतेका 30 मिलियन रुपया एकम खरदु कुरवाफा
PSM News मालूमात देवम फतूरे कमा तिमावट्टा बे वज़ारा के स्टेट मिनिस्टर डॉक्टर मुआवियत मोहम्मद विदालवी रमदान माह की आम मस्तकवरे कुरा खरुतंग इतुरुआ महकवमुंग रायतुंगे अतुंग हिंगा खरुता कुडकुरुमा रईसु जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मोइज़ु खासा इसका में देवा खमा एगोतुं करंट अफेंबिलों डिस्काउंट देवुमा रईसु जमहूरिया निम्मेविवेस ए मकसद टकाकं डॉक्टर मुआवियत फाहा कुरेवी डॉक्टर मुआवियत विदालवी रईसु जमहूरिया के वावदा एगोता करंट अफेंबिलों रईतुना डिस्काउंट देवुमट्टका सरकार वर बोडु हेदे कुरवान कमा एगोतो मेहर मेकमा सतेक फस्टलस मिलियन रुपया सरकार हेदे कुरवान कमा डॉक्टर मुआवियत विदालवी एवरेज आदागे महिगे करंट बिलु ಊರೆ ರೋದ್ಮ ಹೋಗೆ ಮಿ ಬೇಣು ಕೊರ ಕೆಕ್ಕುಮ ಅದಿ ಮಿ ಏರ್ ಕಂಡೀಷನ್ನ ಮಿಕ ಹಕಂತ ಸಮಸ್ ಇತುರುವೆಗೆನ್ ದಾ ಬಾ ಸರ್ಕಾರು ದಕ್ಕದೆವಾಣ ನೇತೋ ಎ ದೆನ್ ವೆದಾನ ಎವರೇಜ್ ಮಹಕ ಊರೆ ಡಬಲ್ ವೆಸ್ ಸಾದಕ ಎವರೇಜ್ ಮಹಗ ಎಂಹಾ ಸರಣ್ಯ ರೋದ್ಮ ಹೋಗೆ ದೇಹಾ ಸರಾಫಿಯಾಮ್ ಎ ಇತುರುವಾ ಎಂಹಾ ಸುಫಿಯಾ ಸರ್ಕಾರು ದಕ್ಕದೆವಾಣ राज्य में प्रोग्राम का वाहक दक्कौम फतूर कमा तिमावट्टा बे वज़ारा के डायरेक्टर जनरल अहमद अली विदालवी कुम्मे फहरको रमदान माह दिमाको करंदो खरदो बोडो आलात बेणुकुरा मिंवर इतुरुवा खमा अदे एकमुगे सोबु रयतुना दिमावा तकलीफ तक रईसु जमहूरिया के निम्मेउमायको न्यूमें अन्नान कमा डायरेक्टर जनरल विदालवी रोदे दिमाको करंट फेंबिलों डिस्काउंट दे निम्मेमुगे इतुरुं रयतुं कुरंजे खरदो तक लोयं होदा दिनमटक रईसु जमहूरिया वनी कुम्मे गेबिसिया का मस्तलु के हेविस हदिया कुरवाफा अदे सरकारुं ගෙදමනි කාබෝ තකිතීග අගොතන් ඔෆුලන නුදී හිෆෙහෙට්ම වෙස් මසෙක්ක කුරවමුන් මේ ගෙතුරුන් ආයිදාය අලුකම වගතු හාස කොද්දෙමුගේ ගොතුන් රෝදමහුගේ ෆහු දිහ දුවහකි सरकाරු බන්දු දුස්තේ ගොතුකා හමජස්සෙවම වෙස් රයිසු ජම්හූරියා වනි නිම්මවෆා सरकारुं දෙව්වාෆා හදියාතක ඉනායතකායකු රමදාන් මහ දිවෙහි මිහාරු බද්දල් කුරණි උෆාවරිකම හින්හම ජමායකු ಬೊಡುತಿಲದುಂ ಮಚ್ಚಕಿ ರಾಜ್ಯ ಫೆಣ್ಣ ಬೆಂಕಾದೀಮಿ ಆಸಾರಿ ತಾರಿಕತಂ ಹುಣ್ಣ ಸರ್ಹದ್ದು ಬೊಡುತಿಲದುಂ ಮಚ್ಚ ನಿಸ್ಬೆವ್ವಾ ಕೌಮಿ ಅಬ್ದುಲ್ ಅಸುಲ್ತಾನ್ ಕಾಜಿ ಮೊಹಮ್ಮದ್ ತಕ್ರುಫಾನ್ ವೌಜಮ್ ಮಶೂರ್ ನಮುನ್ನಮ ಬೊಡು ತಕ್ರುಫಾನ ಗುಳಿಫವಾ ಎತ ತಾರಿಕೆ ಮಿ ಸರ್ಹದ್ದುಗಾ ಹುರೆ ಫರ್ನಸ್ಟೇಕ ಫನ್ಸಾಸ್ ಅವ್ವನ ಹರು ರಾಜ್ಯ ಅಳುವತಿಕೋ ಮಿ ಗೌಮುಗೆ ಮಚ್ಚಂ ಅಗ್ಗದ ಕುರಿ ಪೋರ್ಚುಗೀಸುನ್ನ ಹಂಗುರಾಮ್ ಕುರವ್ವಾ ರಾಜ್ಯ ಮಿನಿವಂ ಕೊದ್ದೆವುಮ ಬೊಡು ಕುರ್ಫಾನ್ ಕುರೆವಿ ಜಿಹಾದ ಗುಳಿಫಾವಾ ಆಸಾರುತಕ ತರಿಕತ ಬೊಡುತಿಲದುಂ ಹುರೆ खासको ए तकुरुफानुगे उफनरंग हालिफ उतीमा एरशा कैरीगा उन्ना बारशा तकंदूगा हुरी तरिकता फाहा कुल्लेवे जमान तके वंदे मि तरिकता बलहट्टमुं आई एरडशुगा दिरुलुनु दिवेहिं नमस एकशिगेंवा अलालु नुदेवी कदीमी बय तरिकता वणी नेतिගෙන් ගොස්වා තරිකයකි බයග්ගේ ආදකාදය තාරිඛ බුඩදේ මුහිම්මු එච්චක වයිරු එක්සෝදි නසරකුම් බලානම තරිකයකි ආම්දනි වෙසෝදේන එච්චේ එහෙනි එකි කවුම්තෝගා හුන්න තරික බෙලුම කවුම්තක මිලියනු ෆතුරුවරින් ziyaara කුරේ इक्तसाद सिंदफात कुरमा फतूरिकन सिंदफात कुरमा रईसु जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मोइज़ु गेंगुलुवा सियासतु गदशुं तरिका के फतूरिका में कुरमकी मनिकफान खासा इसका में देवा कमे मि सियासतु हासतु कुरमट्टका मिवगुतु कुरंजे एम्मे मुहिम कमकी मिहार होरी तरिकतन हिमायको रक्कातिरि कमायको बलहट्टा अदि हलाको फवा बाय तरिका यादु कुरुमुगे मसेक्केकन कशवरु मिगोतों कुरंजे कंकं कुरुमट्टका दिवेहि बहा सगाफता तरिका बेह वजीरु आदम नसीर इब्राहिम वनी गाजी बंडारांगे असरतका गुलिफावा गिना अददेगे तरिका हुरी हालिफ उतीमा बारशा तकंदु जियारा कुरवाफा PSM न्यूज़ देव्य खासा बस्तीगतुमेग्गा दिवेहि बहा बेह वजीर आदम नसीर इब्राहिम विदालवी तरिकां आमदनी होदुमा सरकारुं गेंगुलुवा सियासतुगे दशुं तरिका हिमायक्कों आमदनी होदुमगे मसेक्कतुगे फुर्तुम फियवहिगा हिमनाफावनी उतीमा तकंदुवा बारक्कम එහෙන්කම මිරතුරුෆ්ලුගේ තෙරේ මිරදශුගා හොරි තරිකතවගේ හාලතා එතකති ෆතුරුරින් ශෞගරිවාන ගොතකන් හුෂ්‍යලුම කුරවැ කන්තතක බෙහෙගොතුන් මවදුමාතු එක්කුරුණුකම වසීරු විදාලුවේ දතුරුෆ්ලුගේ තෙරෙන් ෆාහකුරුණු කන්තතක රියායක්කෝ තරික හිමායක්කෝ දෙමහෙට්ටුමුගේ තුරුන් ෆතුරුවරින් ශෞගරිවාන ෆද ගොතක තරිකත දක්කාලුමටක එකුලවාලංචේ ප්‍රේරතක එකුලවාලුමුගේ මසෙක්කේ කුරියන් වෙත්තනුගා ෆෙෂේනකම दिवेहि बहा सगाफता तरिका बेह वज़ारा मिहातरं हामकोफवा मालूमात बलायरु राज्यगा हतरस्तेकें हा तरिका बहुरी अदि फस्टे वलदैफावा बिमु अडीगा हुरी तरिकतं हिमेनेहें राज्यगा हुरी तरिकतौगे अददु देहा हा गाकुराकम ए वज़ारा मिदालुवे ಕೊಮ್ಮೆ ದುವಹೆಗೆ ಬಾಜಾರ್ ಸೆಗ್ಮೆಂಟ್ ಗಾವೆಸ್ ಮಾರ್ಕೆಟ್ ಕಾ ತಕೆತಿ ಲಿಬೆಂ ಹುರಿ ಅಗುತಕ ಎಬ ಬಲಾಲಂ ಎಗತು ಮೇದು ಮಿ ಬಲಾಲನಿ ಫಣಿಗಿರುಮ ಬೇಣುಕುರ ಬಾವೆತ್ತಕ ವಳೋಮೊಹುಗೆ ಬಾವೆತ್ತ ಲಿಬೆಂ ಹುರಿ ಅಗುತಕ ತಫ್ಸೀಲ್ ಗೆನಸ್ತೇನಿ ನ್ಯೂಸ್ ಟೀಮ್ ಅಹಮದ್ ಇಜ್ಲಾನ್
එහෙම මස්තක හිලාෆා රම්ලෝ මහකි මේ බාසාරුක තකෙති තියාගෙවා මහක බායිරුක මේ මාර්කෙටුන් තකෙති ගන්න මීහුම්වස් අමි රම්ලෝ මහ ඉතුරු වගෙන්ද එකතුන් මේ මාර්කෙටුක තකෙති ලිබෙන් හුරි අගුතේකි රයිතුන මුහිම් එච්චක වයිරුක අල්මෙන්ගේ හබර් ගට්ටෝක අල්මෙන් තිබෙපුනා හැමයි බාසාර සෙග්මන්ට් එක ගොතුක මේ මාර්කෙටුක තකෙති ලිබෙන් හුරි අගුතන් එබගෙනස්තෙන් එකතු මේදුගේ බාසාර සෙග්මන්ට් එක අල්මෙන් තිබෙපුනා හසබා මේ ෆණිගිරම බේනුන් කුරා තකෙච්චා මේ ගෙතුරුන් වලෝමස් මාර්කෙටුක ලිබෙන් හුරි මේ මහුගේ භාවිත තිබෙපුනා හසබගෙනස්තේන දතුරුවනින්ග මාර්කෙට්ක මේ ෆණිගිරම බේනුන් කුරා තකෙතිගේ අගුතක බලා ලායිරුක මේ කරාමිවලනි බාවීහ නුත ෆන්සවීහ කිලෝ මෙලන් මුලනි ෆස්තොලස් ෆහකන් අඹ මුලනි නුවදිහ ෆහකන් මේ දොන්කියෝ මුලනි 50 කිලෝ මේ මිගෙතුරුන් අලනාස් ගණ්ඩ මුලනි ෆස්තොලහ දෙංගස් පැෂන් ෆෘට් මුලනි සතේක 20 කිලෝ මිහම මේ අගුතක බලා ලාරුග සර්මන් ෆාහ කරවුන් අදි මේ වාහක දක්කල් බය දතුරුවරින්ගේ මියත මේ මාර්කට් කතිව බේෆුළුමස් ෆාහක ෆුම්බනි රම්ලාමස් ෆෙෂිගෙන් හම කුරිය දාරුග හම මියබුරබස් අගුත තිරිවාණිකම අල්ලෆා කුරබේකම කරය දෙතරේග මේ සකු කුරවෙනි අගු දබ්වානකම ei me roda ferhige medino den den onnana hama kuriya me ottana ga toldun annana hama fodewrka gina kara වලෝ මහකි ආමුන් එම ගින බේනුන් කුරා එපාවක් හෙද්දක හදුමට්ටක සුඳ එනෝමස් බේනුන් තකබස් මේ වලෝ මහකි වර්ගින බේනුන් කුරා බාබදක බයිරුග මේගේ අගුතවස් ආමි රයිතුනන් ඉඟුමකි මුහිම්කම එකතුන් ආමි වලෝමස් මාර්කට් का හුරි මේ අගුතක බලායිරුක වෙකියුම්මස් කිලෝ එමිරි අඩ්ඩි රුපියාය මේ මුගුරිමස් මිහිරි එප්පෙකටු අඩ්ඩි රුපියන් හුරිරුක මේ වලෝමස් මේ කිරාගේ නොතු කිබා හුරිගොත විකානම මිහුරි ආමි නුවදිහ රුපියාය කිලෝ මිහිරි අධි රිහාකුරු බලායිරුක රිහාකුරු බොඩුෆුලිය මිහිරි දුයිසත ෆන්සාහ තින්ස්තයික දේතරේක අල්කටෝක තකෙති ලිබෙන් හුරි අගොතන් හේයකොන් රයිතුන ලොයිෆසේ හගුවන් හෙදුමටක සරකාරුන් දනිගින මස්සකතක කුරුමුන් එගතුන් වලෝමස් මාර්කට් බෙල්කම්ග වේනමස් අදි අමි තරුකාරි අද මේවාගේ භාවිතක බෙල්කම්ග වේනමස් අගොතන් එන්හමයික හිෆේටුමකි සරකාරුගේ මුහිම් මාස වලෝමස් මාර්කටුන් අහමද ඉස්ලාන් PSM නිවුස් هذه كوميدو هيك خبركم سمع ببلالن تفات ريسبي के मालूमात वस्त बेफना हम गन सवेतो मेदुगे रोद बादिगे अफगानिस्तानी कंट्री चिकन एंड ग्रेवी तैयार कुरान गए मी सेगमेंट मेदवस अफगानिस्तानी हुलले आइलैंड होटल लोंग अलमंगे न्यूज़ टीम के मेंबर अहमद शाजिया मेदवस HIH के मी हिग्याम सरहदान में मी बदल को लेती बेफना हम तफात रेसिपी अफगानिस्तान मेद हलमेन की गमी रेसिपी अफगानिस्तानी शेफ मेद कौन खाले चे तो मैं तैयार को लंगदें बराबर इंग्रेडिएंट्स से बफेने कम से कम क्या दे में मेद में तैयार को लगा रफासे अने हदाले डिश बीफ में नमकी कंट्री चिकन इन ग्रेवी है मम्मी क्रिस्पी चिकन ने कम ग्रेवी मती का बैंड दादा को मी प्लान कर ला कुकुल के की बात है कि देंगल में हम रोदम हो सारा गिने गेता को तैयार करने में कौन खाले इंग्रेडिएंट्स तो मैं तो के मेरी यार मैं बेनो मने मैगन को तो मैं ना पुरतमा मी जैसे सीजनिंग मिल्क को रेडी कर मैं पुरतमा मैं आला ननी मिल्क तेरे में आला ननी दोनों मेरा मैंने भी हमें ना मिलती सौ कोल्ला मिल्क सीजन तेरेगा लेम्मी को करम जहाँ चिकन नगला करम कोल्ला स्पोर्ट ऑफ हेलीमा क्रिस्पी को तंग कड़े मोरना को बेर यहाँ बड़े जहाँ करने इन को मच्चा अलावा नहीं क्रंची कोल्ला होगा इन चिकन ऑर्डर में ಅವನು ಫಿಹೆಲಾನಿ 15 ಮಿನಿಟ್ ಸತೆ ಕಾಡ್ತಿದೆ ಡಿಗ್ರಿ ಸೆಲ್ಸಿಯಸ್ ಮೇರ ಕುಕುಳುಗಳು ಹವಣ ಫಿಹೆಲಾ ಶೆಫ್ ಮಿಳನಿ ಇದನ್ನಿ ಅಳಾಣಿ ಸೋಸ್ ತಯಾರು ಕೊಲ್ಲಾಣೆ ಗಕ್ಕಿ ಆಲದೇನಗೆ ಮೇರ ಕುಕುಳುಗಳು ಫಿಹೆಲಾ ಸೋಸ್ ಕೊಳವೆಸ್ ನಿಮಿ ಫಮಿಹಾರೊಳ ನಿಮಿಯಂಗಳ ಮೇಶ್ ಪೊಟೇಟೋ ಕೊಳ ತಯಾರು ಕೊರಾಣೆ ಗಕ್ಕಿ ಆದೇನಗೆ मेहर आवणल्ली कुकुळु कोळुवेस सॉस कोळुवेस मेश पोटैटोवेस मेरे तैयार फमिहार बने प्लेट कोल्ला मेके
मेनी अने कंट्री चिकन इन ग्रेवी तैयार करने फमी डिश की वे फलोंगे तराविस कड़े वरना डिश का අන් මසකේ කරන්නේ කොමද හොක සම තෆාත එච්ච ගැන වේ තන්නේ වෙන මිහම තුත්තුකු දෙන්නව සමරෝද වේලා ගඩියව සංගල එච්ච ගොත මි ෆෙනන් හැමත් බෙෆන් වාන අල්ම මියද මි ගෙනස්තින් රේෂම ගේග මිරමලෝ මොහගේ කොම්මස්තෝ හෙග්ග මේ හදාලාගෙන් හැම කාලා ಹುಳಮಾಲೆಗ ಎಸ್ಟಿಒಎಂ ಹಿಂಗಮಂದಿಯ ಸಿಟಿ ಹೋಟೆಲ್ಗ ಮೇ ರಾಮ್ಲೋನ್ ಮಹು ಹೋಲ್ಸೇಲ್ ಕೊ ಮುದಾ ದೂಕುರಾಣಕ ಮಂಗ್ ಎಸ್ಟಿಒಗೆ ಮ್ಯಾನೇಜಿಂಗ್ ಡೈರೆಕ್ಟರ್ ಶ್ರೀಮಾದ್ ಇಬ್ರಾಹಿಂ ವಿದಾಳ್ ವಿಜಯ್ ಶ್ರೀಮಾದ್ ಮೆಹಿಂ ವಿದಾಳ್ವೆ ರೋದೆ ತಯಾರ್ ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ಗ ವಾಹಕದ ಕಮುಂ ಹುಳುಮಾಲೆಕಿ ಎಸ್ಟಿಒ ಮಾಲೆಗ ಫಿಹಾರ ಹಿಂಗ ಉಸೂಲುಂ ಫಿಹಾರ ಹಿಂಗ ತನೆನ್ನೂ ಕಂ ಫಾಹಗ ಕುರವ್ವ ಶ್ರೀಮಾದ್ ವಿದಾಳ್ವಿ ಎ ಕುಂಫುಣಿ ಮಸೆಕೆ ಕುರನಿ ಹುಳುಮಾಲೆಗ ತಿಬೆ ಫಿಹಾರತಕ ಗುಳಿಗೆನ್ ರಯಿತುನ್ನ ಮುದಾ ಫೋರ್ ಕೊದ್ದೆಂಕಮ ಅದಿ ಎಸ್ಟಿಒಗೆ ಬ್ರಾಂಚುತ ಮಿಹಾರು ರಾಜ್ಯಗೆ 11 ರಶೆಗ ಹುರಿಕಂ ಫಾಹಕ ಕುರವ ಶ್ರೀಮಾದು ವಿದಾಳ್ವಿ ಎಸ್ಟಿಒಎಂ ಅಮಿಲ್ಲ ವ್ಯಫಾರಿತಕ ಗುಳಿಗೆನ್ ತಕೆತಿಗೆ ಅಗು ಹಿಫೆಟ್ಟುಮ ಗೀ ನಮಸೆಕ್ಕೆತಕೆ ಕುರಮುಂದಾಕಮ ರೋದೆ ತಯ್ಯಾರುಮ್ಗೆ ಕುತುಂ ಬೇವಿ ಬದಲುವಂತಕುಗೆ ಮಶ್ವರಾಫ ಹುರೋದಮಸ್ ಫೆಶುಮ್ಗೆ ಮಾ ಕುರಿಂ ವೆಸ್ ಬೈ ಶಿಪ್ಮೆಂಟ್ ತ ಗೆನೆಸ್ವಾವಾಕಮ ಶ್ರೀಮಾದು ವಿದಾಳ್ವಿ ಅದಿ ಕಾಡುಗೆ ಬಾವೈತ ಫಿಯವಾ ಎಹೆನ್ ಹೆಂ ಬಾವೈತ ಸೀದಾ ಮಾರ್ಕೆಟ್ ನುನೆರೇನ ಕಮಶಾ ಕಾಶಿಫದ ಬಾವೈತ ಎಸ್ಟಿಒಎಂ ಹೋಲ್ಸೇಲ್ ಕೊನ್ನು ವಿಕ್ಕಣಕಮ ವೆಸ್ ಶ್ರೀಮಾದು ವಿದಾಳ್ವಿ Government economic ministry ako economic ministry ngove ekulawala fa essential item to list ege tereng ramdam ha khas ko me benuwa khabo taketige list economic ministry ako faiti detim masterega review kurin komme hafta ko ministeru innowagen badun taka bawa ngorun list review kurin ege tere bazar taka menna agutaka nganna badal denagatuma mudata madwani kon ದಿಮಾದೆಗ್ಗ ಕೊಂ ಮುದದೆತ್ತೋಯ ಕೊಂಕಾಗ ಅಮತಕೊಂತ ಮುದಾತ ಗೆನವೇಣಿ ಬದಾರುಮೆನ್ ಬದ್ದುಂತಕ ಬೇವಿ ಏಯಂ ಅಮಾಜ್ ಕೊ ಏಗ ನತಿ ಏಗ ಮಿ ಏಂಗ ಅರುಂದ ದಸ್ವಿ ಎಕ್ಸ ಬದಾ ಫಾರುಮೆನ್ ರೋದಾ ಕುರಿಮಸ್ ಬೈ ಶಿಪ್ಮೆಂಟ್ ಗೆನಸ್ತಿ ರೋದೆ ತಯ್ಯಾರುಮ್ಗೆ ಗೊತುಂ ಎಸ್ಟಿಒಎಂ ವನಿ ಮಾಲೆಯ ಎಸ್ಟಿಒಗೆ ಫಿಹಾರ್ ತಂ ಹುನ್ನ ಅತೊಳತಕುಗೆ ಬಯರತ್ತಕ ಬದಿಗೆ ಸಾಮಾನುತಕ ಖಾಸಕುಗೆ ಪ್ರಮೋಷನ್ ಬಾವಾಫ ರೋದ ಮಹ ತಯ್ಯಾರುಮ್ಗೆ ಗೊತುಂ ಆಮುನ್ನ ದತಿ ನುವಾನೆ ಮಿಂವರ ಖಾಬೋತಕಿ ರಾಜ್ಯಂ ಎತೆರೆ ಕುರ್ಮಶಾ ರಾಜ್ಯಗೆ ಏಕಿ ಹಿಸಾಬುತಕ ಮುದಾ ಫೋರ್ ಕೊದಿನ್ ಮಂ ಎಸ್ಟಿಒಎಂ ಅನ್ನನಿ ಮಸೆಕ್ಕೆ ಕುರಮುಂ ಎಗೊತುಂ ರೋದ ಮಹ ಬೇನುವ ಖಾಬೋತಕತಿಗೆ ಫುರತಮ ಶಿಪ್ಮೆಂಟ್ ಮಿದಿಯ ಮಹುಗೆ ಕುರಿಕೊಳ್ ಎಸ್ಟಿಒಎಂ ವನಿ ಬಾಸಾರೆನ್ ನೆರೆಫಾ खबर में हिसाब दुनिया के मस्टम फाह खुलवे बाय मुहिम खबर तक कुरगत का बलालाना इंडिया के उत्तरगावें उत्तराखंडुगे फरबदमती सरहदक स्नोया आइस फेवमा गुಳಿಗೆಂ ಹತರು ಮೀಹು ಮರುವೆ ಇತರು ಬಯಕು ಗೆಲ್ಲಿಜ್ಜೆ ಮಿ ಹಾಯ್ಸಾ ಹಿಂಗಾಫಾವನಿ ಉತ್ತರಾಖಂಡುಗೆ ಚಾಮೋಲಿ ಡಿಸ್ಟ್ರಿಕ್ಟುಗೆ ಮಾನ್ ಅವಶ್ಗ ಹಾಲಿ ಮಗೆ ಬಿನಾ ಕುರುಮ್ಗೆ ಮಸೆಕ್ಕೆ ಕುರಮುಂದಿಯ सरहदೆಗ್ಗ ಏ ಚೈನಾಗೆ ಟಿಬೆಟಾ ಇಂಡಿಯಾ ಗುಳೆ सरहदी ರಂಗು ಕ್ಯಾರಿ इंडिया गस्करियां बुने फरबदमतिन कुल्ले कफे विस्नोया आइस्तकुगे दशुवे फंसास मीहुन ताशवी कमुगा एगे तेरें फंसास मीहुन सलाम कोफा वायरु हतरो मीहकु मरोइफावा कमुगाइस अस्करियां बुने एमीहु मरोइफावनी स्नोया आइस्तकुगे दशुवे लिबुनु अनियातोगे सोबुन फ्रांसिस विलाता वकिंगोन्ना एकमुगे सरहद कमुगावा लग योनियन्ना बारगदा तूफान गेखोन्स एरुमा गुಳಿಗೆಂ कुरिमतिवी एकी हायसातोगा हतरो मीहु मरोइज्जे लग यूनियन के इदारात कुंबुनी ए तूफाना गुಳಿಗೆಂ सरहद गडिये को सते का 50 किलोमीटर व बारफवा कमुगा तूफान के खनसा गुಳಿಗೆಂ लग यूनियन का गिन अददेगे बयकवनी हालुगा जिफा तूफाना गुಳಿಗೆಂ गिन अददेगे बयगे गेदोर गेल्लिफवा कमुगा लग यूनियन के इदारात कुं हाम कुरी अदिन वस्ते का 50 तिम मिहु वगुती हियात का बदल कुफवा कमुगा ए इदारात कुंबुने तूफान के खनसा गुಳಿಗೆಂ लग यूनियन के बुड सरहद कुंवनी फेना करंटु के खिदुमे वेस मुदुकनिफा मेगोतुं एल्लक्का फस्तोलसास केबीसी कुं करंटु खिदुमे मुदुकनिफा वायरु तिल्लक्का दिहास केबीसी कुं फेनु के खिदुमे कनिफा वा कमुगा लग यूनियन के इदारत कुं हाम कुरी ಫಲಸ್ತೀನು ಗಜ್ಜಾಗ ವೆರಿಕಂಕುರ ಹಮಾಸ್ ಜಮಾತಾ ಯಹೂದಿನ ದೆಮೆದು ಎಫಾವಾ ಉದ್ವಾನ್ ಹುಟ್ಟಾಲುಮ್ಗೆ ಎಬ್ಬಸುಮ್ಗೆ ಫುರುತ ಮರಹಲಾಗೆ ಮುದ್ದತು ಇತುರು ಕುರುಮ ಯಹೂದಿನ್ ಹುಷಳಫವಾ ಹುಷೇಳುಮಂ ಎಬ್ಬಸ್ ನುವೆಜ್ಜನಮ ನತೀಜಾ ಹಿತಿವಾನ ಕಮ ಬುಣೆ ಬಿರುದಕ್ಕಂ ಫಶಾಫಿ ಫನರ ಮಸ್ತುವಾನ್ ಹಂಗುರಾಮ ದೆಮಿಗೆಂಡಿಯು ಮಫಹು ಜನವರಿ ಮಹುಗೆ ನವಾರ್ವಣ ದುವಹು ಯಹೂದಿನ ಹಮಾಸ ದೆಮೆದು ವನಿ ಉದ್ವಾನ್ ಹುಟ್ಟಾಲುಮ್ಗೆ ಎಬ್ಬಸುಮೆ ಗಾಯಂ ಕೊಫ್ಫಾ
ಎಬ್ಬಸುಮುಗೆ ದಶಂ ಹಮಾಸುಂ ಗೆಂದಿಯ ಅಸೀರುಂಗೆ ಬದಲುಗ ಯಹೂದಿಯಂಗೆ ಜೌಲ್ತವುಗಾತಿ ಬೆಗಿನ ಅದೆದೆಗೆ ಫಲಸ್ತೀನುಗೆ ರಯ್ಯತು ಮಿನಿಮಂ ಕುರುಮ ಯಹೂದಿ ಮಣಿ ಎಬ್ಬಸ್ಸಿಫಾ ಎಬ್ಬಸುಮುಗೆ ಫುರ್ತ ಮರುಹದಾಗ ಯಹೂದಿ ಜೌಲ್ತವುಗಾತಿ ಬಿ ದಿಹಾಹಿಂಗ ಫಲಸ್ತೀನುಗೆ ರಯ್ಯತುಂಗೆ ಬದಲುಗ ಹಮಾಸು ಮಣಿ ಯಹೂದಿ ದೌಲತ ನಿಸ್ಬಬ ತಿರಿಸ್ತಿಂ ಅಸೀರು ಮಿನಿಮಂ ಕೊಫ್ಫಾ ಎಬ್ಬಸುಮುಗೆ ಫುರ್ತ ಮರುಹಲ ನಿಮಕಂ ಅವಮುನ್ ದೇವನ ಮರುಹಲಾಯಕ ಗುಳೆಗೊತುಂ ಗೊತೆನ್ ನಿಮುಮ ಮಶ್ವರಾ ಕುರುಮಂಗೊತಿ ನಿಮ್ಮಾಫಾ ನಮಸ್ ಯಹೂದಿನ್ ಬೇಣುವಿ ದೇವನ ಮರುಹಲಾಯಕ ನುಗಸ್ ಫುರ್ತ ಮರುಹದಾಗೆ ಮುದ್ದತು ಇತುರು ಕುರುಮ आदेगमते मेरे साल में खबर निमालानी राज्य के मस्टहूं मूसों कुरे लफा कुरे गोता बलाल मफो मूसमा बे इतर मालूमात तगनस्तेने मेटोफी हूं अस्सलाम वालेकुम मूसुम बल्लवा एम्मिहा फरात का मरहबा दन्नवा वेते दे साउइस गडिर्तरे राज्य बडुबाय का विसार को बैरत का बो को वार वे फाकम फाह कोल्ला मिगतुं एम्मे गिनाद का वार वे हुन का रेकॉर्ड क्रेट फनी का आफ्ती फुट ए 290 मिलीमीटर गे वारे मिगितुरुं हुळमालिय सते का अड्डी 5 मिलीमीटर गे वारे वे हिफे रे का आफ्ती फुट वे हुन 290 मिलीमीटर गे वारे मी निहातन राज्य गे राशक वे हुन एम्मे मती मिंबर राज्य सरहद गोपति सर्क्युलेशन मिहार मिवणी राज्य उतु राज्य हिप मि सर्क्युलेशन मडमडों हुळंग जहि मीगे बारु दव्वेगिन दान मीगे बारु दव्वेगिन दिउमा एकीगे राज्य सरहद विस्तार विलाता वर बोड मद्वेगिन दान मिगतुं अन्न अंगार दुहं फेशिगेन राज्य सरहद विस्तार विलाता मद्वे राज्य सरहद साफवेगिन दान कम लफा कुरवे मिरे अदि मादमा विस राज्य उतुरुगे बैरत्तक विस्तार कुरमायक गुगुरान एहिं हिसाब तक केरीगा सर फोरान कम लफा कुरी राज्य सरहद गोफदिफा सर्क्युलेशन गुಳಿಗೆ राज्य हुरिहा सरहद गे वेस बैग मिस्रा मिवणी हुळंग उतुर बदलेफ कुरियम सर्विस गडी तेरेग वेस हुरिहा हिसाबक वेस हुळंग उतुरुं गडियक दिहमेला विहिमेला दे मेदु डिपार्टमेंट गे वैजहेन अदि राज्य हुरिहा सरहद गे कंडुत वेस आदाग वरक गदवान कम लफा कुरी कुरियं फस्तु राज्य सरहद मुसुन लफा कुरवे गोतुग अंगार बुध बृहस्पति मितिंदु देकुनुग बैरतक केरीगा सर फोरेनम एस हुरिहा हिसाबके मुसुं वेसाम गते करंगलवान उकुर अदि होनहिर मिदेदु राज्य सरहद गु मुसुं आम गते करंगलवान कम लफा कुरवे शुक्रिया आदमी है हिसाब पीएसएम न्यूज़ का मेगडी के खबर दंडवाने मुनी एम है बिल्ट्रिन वर्वेस पाँच वर हमारा कात्र वक्त कुल कदम को लाना खबर बल्लेवित शुक्रिया वस्सलाम वालेकुम